जय माता दी, राम राम सारयां नै। और सब ठीक ठाक होंगे, याए उम्मीद है, याए परमपिता परमात्मा तै प्रार्थना है, सब हंसते खिलखिलाते रहें। करवा चौथ वाले दिन गोभी ले ली थी, हरा धनिया, गाजर और सिंगाड़े ले लिए थे छांट के मेरे हस्बैंड ने। और फिर उसके बाद रसोई में लागी थी काम, अपने बर्तन बर्तन जचा के, फिर बर्तन धोण की तैयारी करके, फिर मन्नै फैला दी ये कचरी, क्योंकि मेरे हस्बैंड बाहर काम कर रहे थे, जुकर पेड़ पौधे और अपने भाई घूम रहे थे। फिर मेरी काकी श्री आगी, या पित्त सै मेरी, तो मका काकी राम राम, तो बोली के फोटो खींचा है और वीडियो में आगी बस काकी श्री, तो उनके भी कर लो दर्शन। उसके बाद मैं लागी थी कपड़े धोण, तो मका ले जो काम करया जा उतना बढ़िया अपने। तो न्यू है भाई, नहा धो के सुबह छोटा मोटा काम करके, कहानी सुन के, और फिर उसके बाद अपना घर का काम शुरू कर दिया था। क्योंकि भाई देखो, वो ये बात है, बरती हैं तो वैसे ऊँ कह दें कि बरती भी रहवें, दुखी हो जाए, ऐसा कुछ नहीं है कि भाई काम लगे रहवें ना तो याद भी ना रहती, कुछ खाया के ना खाया तो मतलब भूख भी नहीं लागती, परमात्मा शक्ति देवे हैं। तो यहाँ पे मैं कपड़े धोण लाग रही थी और कपड़े इतने सारे हो रहे थे, बस पूछो ना। बीमार होए पीछे है ना, ऐसी प्रॉब्लम हो जा है कि काम तो मैं देखो आराम से कर रही थी, स्पीड कर रखी है वीडियो की, कदे नहीं सोचो इतनी तेज़, तो इतनी रोबोट की तरह मैं काम नहीं कर सकती, तो आराम से अपना लाग रही थी। कपड़े धोणे भी बहुत ज़रूरी थे भाई। फिर वो बात है, व्रत वाले दिन है ना, न्यू दूनी, मतलब सच में हिम्मत महसूस होया करे मन्नै। तो फिर मैं अपने कपड़े धोण धाण लाग गी थी, और एक बार अपने भाई तैयार हो ली थी जब कहानी सुनी थी और अपने जोत बत्ती करी थी। तो यहाँ पे फिर मैं लागी थी अपने बर्तन धोण। बर्तन भी के कई डिब्बे खाली हो गए थे, तो मैं न्यू करया करूँ, रोज के दो दो डिब्बे, चार चार डिब्बे न्यू धो दिया करूँ, ताकि मेरा काम बनता ही दिखे। या चाय पत्ती छान ली है, क्योंकि चाय पत्ती ने मैं यूज़ करया करूँ पौध्या में, तो उसने मैं गिराया नहीं करती। और यहाँ पे फिर बर्तन फटाफट धोने हैं, और मेन पॉइंट यो होया करे कि भाई पौधे भी संभालने होए सुबह ऊपर जाके। तो सुबह के टाइम कई काम हो जाए हैं। सुबह एक बार घूम आई थी, एक्सरसाइज कर आई थी, दो चार करया करूँ, ज़्यादा नहीं करती इब, क्योंकि जुकाम, खांसी और बुखार होने के बाद है ना, इम्यूनिटी सिस्टम तो सच में 2-2.5 साल हो लिए मेरा कमज़ोर हो रहा है, मैं समझूँ इस बात ने। तो इसलिए है ना, बिल्कुल थोड़ी, जितनी मैं कर सकूँ उतनी मेहनत करूँ, उससे ज़्यादा नहीं। जैसे एक काम करा भाई, बैठ गई, फिर दूसरा कर लिया, फिर थोड़ी देर बैठ गई, रेस्ट कर लिया, या फिर बैठ कर काम कर लिया, या चाय पत्ती थोड़ी और है तो या भी छान ली भाई। कई बार ऐसा हो जा ना, मेहमान आ जा तो कई बार चाय बन जा, तो न्यू मान लो अच्छा सारा भोजन तैयार हो जा पौधा का भाई, उन्ना तैयार होए भोजन है। देखो, जब चाय पत्ती हम डाल दें तो वे पूरी ग्रो करे हैं, खूब ग्रो करे हैं। और तुलसी माता में तो खासकर बहुत काम आवे है तो या चाय पत्ती। और ज़्यादातर परमात्मा की दया तो न्यू है भाई, तुलसी माता सही फल फूल रही है, तो दिल खुश हो जाए भाई अपनी मेहनत ने कामयाब होते देख के। और फिर जूते डालण लागी भाई, न्यू कहोगे इब तो पहले जूते। हाँ, मैं बीमार इसी हो जाऊँ कि मैं न्यू सोचूँ कि भाई अपना ध्यान रखूँ। 2-3 दिन जब हद तै ज़्यादा हवा चाली थी ना, सही तेज़ हवा चाली थी, तो कह्या नहीं करें, बोल्या जाडा सीली बाल का, तो सीली बाल का जाडा था। बेटी अगले कमरे में बैठ कर पढ़न लाग रही थी, तो बार बार माँ आवे थी। और फिर जब उसने न्यू लाग्या ना वीडियो बनन लाग रही है, तो न्यू कह के वापस चली गई, "मम्मी वीडियो बन रही है?" मका हाँ बेटा, वीडियो बन रही है। तो कई जैसे सामान भी, पेन वगैरह अंदर रखे हैं ना, अंदर वाले कमरे में, तो बेटी वो लेने के लिए आई थी। फिर मका बेटा 2 मिनट रुक जा, बर्तन दो एक रह गए, बस यो डिब्बा रह गया। तो न्यू है भाई, वीडियो बनानी भी ज़रूरी है, कई बार नहीं बना पाती, कई बार फ़ोन हैंग हो जाए, ऐसी प्रॉब्लम हो जाए कि भाई नहीं कह सकते। वैसे भी ज़िंदगी संघर्ष का दूसरा नाम है ज़िंदगी। तो यहाँ पे डिब्बे वगैरह एक दो जो थे भाई धो धा लिए थे, और बड़े डिब्बे में मैं पानी भर के अपना बर्तन धोण लाग रही थी। भाई काम होए पीछे जी लागे, सच्चाई तो या ही है। पाटड़ी ठा के धर दी है और बर्तन बार्तन ठा के वाइपर तै पानी साफ कर दिया नीचे। और उसके बाद मैं ऊपर आ गई थी, गलीचा धो के टांग रखा था। यो 2 दिन हो गए थे न्यू मान लो धूप में डालते हुए, तो यो अच्छे से सूख गया था। और क्योंकि इसने मशीन में नहीं सुखा सके थे, तो धूप में डालना ऑप्शन था, तो वो सूख गया था। तह करके नीचे ले आई थी, रख दिया अंदर। एक काम तो बना मेरा, एक गलीचा और धोना रह रहा है। तो फिर उसके बाद मैं डालन लागी ये कचरी। कचरी डालन लागी तो भाई डिब्बे में नहीं आई, क्योंकि काफ़ी मात्रा में 6 किलो ली थी मन्ने, ये 200 की 6 किलो। मका ले भाई अपने जाडे में खूब चटनी करेंगे और दही डाल के चटनी बनाया करूँ, बहुत ही ज़्यादा टेस्टी बनाया करे। बस रेसिपी है ना, मैं सच में कई बार भेज नहीं पाती। और चैनल बनाया था, मका ले वीडियोस बनाऊंगी खाने की रेसिपीज़ की, और बनान सोची थी कुछ और वीडियो कुछ और बनान लागी, मतलब काम की न्यू बनान लागी। तो एक बाण कह रही थी कि तू के काम करया करे, ठाली है ना रहे, डांगर ना ढोर ना, तो उनके लिए बनाऊँ ज़्यादातर ये वीडियो। बेबे देख लो मैं के काम करूँ के नहीं करती। करण वाले ना पूरा दिन काम होया करे, नहीं करण वाला चाहे ना आँख मूंद के तड़के लेकर सांझ ती लोट्या रह, कोई फर्क नहीं, कोई मतलब काम नहीं उसके लिए जिसने लेटना ही है। तो काम बहुत ज़्यादा है, तो कचरी मैंने सुखा लिया। देखो कितनी सारी कचरी होगी हैं। और फिर बेटी ने सजा दिया था करवा, बेटी सजा, ये पहले की वीडियो है, करवा चौथ से पहले दिन की। तो बेटी ने करवा सजा दिया था और देखो कितना प्यारा सजाया है। स्कूल में कंपटीशन था, बेटी कह रही थी, "मम्मी मैं बना लूँ, वो सजा लूँ।" मैं कहा, "बेटा रहने दे, क्यों वो करे है, अपना काम स्कूल के काम में ध्यान दे, क्योंकि पेपर होने वाले हैं।" तो मतलब है ना, बुरा फील होया मन्ने के मन्ने भेजनी चाहिए थी बेटी, कहना चाहिए था बेटी ती के बेटा हाँ ले ले पार्टिसिपेट। तो एक्टिविटीज़ में मेरे दोनों बच्चे बहुत तेज़ हैं, परमात्मा की दया तै दोनों बेटियां बहुत तेज़ हैं एक्टिविटीज़ में और पढ़ाई में भी बढ़िया हैं। तो कुल मिला के परमात्मा इनने भैया आगे बढ़ावे और कामयाब करें। तो करवा बहुत ही प्यारा सजाया था सच में। और भाई अपने दिन का काम करके हम चले गए थे एक बार खेत में। तो या भी पहले दिन की वीडियो है। तो पहले दिन काम करके खेत में चली गई थी शाम के टाइम। तो शाम के टाइम भी मतलब न्यू मान लो 4 बजे हम चले गए थे। तो फिर देखो ये धनिया, मेथी, पालक, बहुत दिल खुश हो जाए इन्हें देख कर। और मूली भी बो राखी थी। और देखो कितनी सारी डाकल हो रही हैं, मतलब सरसों के पौधे उग रहे थे। तो डाकल भी तोड़नी थी और पालक मैं तोड़न लाग रही थी। इसमें कई जगह मतलब बथुए के पौधे भी मिले हैं, बथुए के मतलब वे तोड़े हैं पौधे, कई पौधे कहूँ मतलब ऊपर से तोड़े और ग्रो हो जाएंगे वह। और भाई देखो दिल खुश हो जा हरियाली देख के। और मतलब अपने खेत का ऑर्गेनिक खा के आत्मा भी प्रसन्न हो जाए दिल के साथ साथ। तो यहाँ पे पालक तोड़न लाग रही थी। पालक भी न्यू था भाई, देखो पालक भाई जितनी टूटेगी उतनी बढ़ती चली जाएगी और फिर ज़्यादा मात्रा में हो जाएगी तो भाई और बाहणा की मदद कर पाऊँगी। ये रेत डालन लाग रहे थे, कुछ तो इनने डाल दिया था उसमें आलुआं के ऊपर, थोड़ा ये डोली पे डालन लाग रहे थे जो जितिये प्याज बो रखे। चुकंदर देख लो भाई, भगवान ना चाहे बहुत अच्छी खेती हो जाएगी। और मूली जो मूली हो रही थी ना, मूली के छोटे छोटे पौधे में कर दिया काम, वह नीलगाय खा गई थी। और ये मैं तोड़न लाग रही थी डाकल, डाकल देख लो काली पन्नी में फुल भर ली थी। और उसके बाद मतलब पहले जड़ तै खींचूं थी कई पेडे, मेरे हस्बैंड बोले के बवाना वैसे भी, तो ऊपर तै तोड़ ले, तो जड़ तै खींच के और फिर जड़ तोड़ के जब डाल के ल्याई थी। और घर पे ल्याके भी काफ़ी टाइम लग गया इन्ना काटण में। सच में देखो कितनी सारी होगी, डेगची में धोण लाग रही हूँ मैं। और ढेर सारी मतलब या पन्नी भर गई है, मतलब उसकी जो इब मैं गुट्ठा दिखाण लाग रही हूँ, गुट्ठा मेरा कति निरे कट लागे सच में। और फिर पालक और थोड़ी सी मेथी धनिया उबाल दिए थे, और यो हरा धनिया अलग से उबाला था। और ये देखो डाकल उबाल दिए हैं भाई। अर इब कैसे बनाऊँगी वो रेसिपी ज़रूर बताऊँगी। तो हरा साग बनाया था, उसकी रेसिपी ध्यान से देख लो। देसी घी डाल दिया है छोंक के लिए, देसी घी में ज़्यादा अच्छा टेस्ट बना है। गरम होते ही डाल दिया जीरा, बिल्कुल सिंपल तरीके से बनाऊँगी। बारीक कटे दो प्याज डाल दिए और गोल्डन सुनहरी कलर होते ही फिर डाल दिए टमाटर बारीक कटे और इसने अच्छे से फ्राई कर लेंगे। और देखो तैयारी कर रखी है मैंने। और फिर डाल दिया, हल्दी डाल दी, थोड़ी सी डालूँगी, ज़्यादा नहीं, तो हरी सब्जी में कम डल्या करे। और ये देखो लहसुन, मिर्च, अदरक कूटा होया, इसने अच्छे से कर देंगे मिक्स। और मिक्स करने के बाद देखो कितना अच्छा कलर आ रहा है। और उसके बाद डाल देंगे जो ये कूटा था ना, पालक, धनिया जो उबाल के वो निचोड़ के और कूट लिए थे। और पानी की ज़रूरत पड़ेगी ना तो वो ही पानी यूज़ करूँगी जिसमें पालक, धनिया और मेथी उबाले थे। तो ये अब थोड़ा सा पानी डाल के, कुंडी का पानी डाल दिया इसमें, और इसने अच्छे से कर देंगे मिक्सअप। और इब डालेंगे 2 चम्मच बेसन घोला हुआ, तो 2 चम्मच बेसन घोल रखा था भाई, वो मिक्सअप कर दिया अच्छे से। और अच्छे से मिक्सअप करने के बाद थोड़ी देर इसने पकावेंगे और इसमें थोड़ा सा नमक डालना पड़ेगा। वैसे लहसुन, मिर्च, अदरक कूटे थे ना, उसमें नमक डाल दिया था, बाकी थोड़ा ही डलेगा। तो जिस कटोरी में बेसन घोला था ना, उसमें थोड़ा पानी डाल के वो अच्छे से साइड का उसका उतार दिया है बेसन, तो अच्छे से डाल दिया। और थोड़ा सा वो डाला है नमक, क्योंकि भाई स्वाद अनुसार डाला जाया करै। लहसुन, मिर्च, अदरक कूटते टाइम मैंने डाल दिया था। और फिर उसके बाद देखो सब्जी कितनी अच्छी तैयार हुई है, अच्छे से मतलब चम्मच से दबा दबा के भाई, ताकि अच्छे से मिक्सअप हो जा। और देखो कितने खदड़के लगवाणे हो हैं इसमें, तो खदड़के लगवा के और उसके बाद या सब्जी तैयार होया करै। ये देखो सब्जी हमारी तैयार होगी है। और उसके बाद इसने मैं डालूँगी कटोरियां में। भाई, डेढ़ दो कटोरी ये सब्जी बणी है या, तो भाई इतनी हमारे लिए काफ़ी है। और उसके बाद टमाटर काट रखे हैं, लहसुन, मिर्च, अदरक का पेस्ट है, तो तैयारी एक और सब्जी की है, वो रेसिपी फिर दिखाऊंगी। और फिर उसके बाद मैं बनाण लागी रोटी। सबसे पहले मैं डाल के आई थी पूसी के लिए, जिसके चार बच्चे हैं। भाई, चार बच्चां नै दूध पिलाओ तो उसनै ज़रूरत है, तो रोटी डाल के उसके डोंगे में और ऊपर तै डाल दिया करूँ मैं दूध। एक वीडियो भी भेजी है, देख लियो ध्यान से। और भाई, उस तरह डालने से है ना, वा दूध नै भी पी ले है और रोटियां में थोड़ा बहुत मिक्सअप जरूर होवै दूध, तो उसनै भी, रोटियां नै भी, रोटी के टूक जो हैं उननै भी खा लेवै है, तो उसकी पेट पूजा हो जाए। और उसके बाद फिर मैं बनाण लागी परिवार की, भाई हमने भी खाणी है रोटी। और थोड़े से मैंने चावल भी बनाए थे, क्योंकि बच्चों का मन कर रहा था भाई, कई बार बच्चों के मन के हिसाब से भी बनाणा पड़ै ताकि बच्चे खुश होकर खा लें। और गर्मा गर्म मैं अपने हस्बैंड नै रोटी दे कै आण लाग रही थी बार बार मैं, ताकि वो खुश होकर खा लें। गर्मा गर्म जब रोटी दूंगी तो वै न्यू मान लो पेट भर के खावेंगे, और अगर हम बना के रख देंगे ना तो वो भाई कम खाया करें। और देखो मैं ठीक रहूँ ना, जब मैं कोशिश करा करूँ भाई, चाहे बच्चे खावें, चाहे मेरे हस्बैंड, चाहे कोई मेहमान भी आ रहा हो, मेहमान के लिए तो चाहे हिम्मत ना हो तो भी गर्मा गर्म बनाणी होया करें। तो भाई, मतलब मेरे हस्बैंड के लिए मैं गर्मा गर्म बनाण की कोशिश करया करूँ। बीमार हो तो भी बना के रखणी पड़ जाया करै या फिर बेटी बना करै। तो इस तरह अपना काम चलाणा पड़ै है। और देखो नमकीन, ये सफ़ेद चावल बनाए हैं और चावल भाई हमारे टूट वाले थे, वह बनाए हैं। थोड़े कुत्ते के लिए डाल आई थी और पूसी के लिए डाल आई थी अलग से, उसमें थोड़ी शक्कर मिला के, और जब डाल के आई थी और हम भी शक्कर मिला के खावांगे, थोड़ी सब्जी डाल के खावांगे। भाई मन्नै बहुत, भाई बच्चों का मन करे तो मैं भी खा लिया करूँ, मन्नै भी पसंद है। और ये देखो, इस दूसरे चाकू से छिले हैं ना, इस चाकू से छिला करती मैं, लेकिन अब की बार उस चाकू से छिले, बहुत जल्दी छिल गए सच में। और फिर फटाफट काटने हैं, क्योंकि खाना तैयार होने के बाद ये हो जाए कि भाई जितना भाई समय से खीरा दिया जाए उतना बढ़िया। मेरे हस्बैंड ने मना कर दी, बच्चे खा लेंगे।